सबले पहली ये वायरल वीडियो ला देखो, तहन हमन एखर फनी कमेंट ला पढ़थन। नमक मिलना बंद हो जाही साय साय, चना मिलना बंद हो जाही साय साय। अब 7 किलो के जगह 5 किलो मिलही साय साय। राजीव मितान क्लब भंग हो गे साय साय। बेरोजगारी भत्ता मिलना बंद हो गे, गोबर खरीदी बंद हो गे, वर्मी कंपोस्ट खरीदी बंद हो गे, अब लाइट गोल होत हे, बिजली के बिल बाढ़ के आवत हे। जेन 500 म गैस सिलेंडर के बात करे रहिसे, आज एक झन बहिनी ल नहीं मिले। तो चलिए शुरू करते हैं। विष्णुदेव साय भी निपटही साय साय। बिजली बिल बाढ़ गे साय साय। सब छत्तीसगढ़ ला निपटात हे साय साय। हमर देहाती मुख्यमंत्री साय साय। सब बात सही हे साय साय। इनका छोड़ो, सबसे पहले मेरे चैनल को सब्सक्राइब करो मेरे भाई।